अरे तू ही हऊ दिलावा के रानी, कहाँ बाड़ू हमार महारानी। क्या करब जमन काम काज हम हो गइल बानी न देखे खातिर एकदम दिमाग। ए पोतन का पोतन देखी जब हमारा पोता बढ़ रहे तब आदमी पोतन पोतन कहत रहे। अब हम ऑपरेशन करा ले कही अरे तो पोतने के नाम से जानला जाने ला तो अब वही बात कहबा जो जाना घरी हमारा पोता बढ़ हो गई ना। देखी पवन अवसर ए लइका। अरे मार का इन कबूतरवा हां कबूतरवा हां पोसल बनी तौन जाना तनी। हां जब हमार पोता बढ़ रहे तब आदमी हमके पोतन पोतन कहत रह। ऑपरेशन करा ले हनी तो कोई ना अब हमके कहेला रउए एगो कहत नहीं। अच्छा ठीक बा खिसिया जन नाम बताओ ने नाम धराई। हां तो बोली का कहत नहीं। धान बटोरे का समय हो गइल बाटे। हां धान में बटोर के अस्थिर बोरिया में कस दिया। आरे हम गोड़वा तोड़वा दे भाई। अरे पोतन जाके देखो। अरे हम का देखी फेर पोतन पोतन कइले बानी। ओहो टाइम से बटोर दिया। ठीक बजाई जा तनी ना खटिया पे बैठल बड़ा ए ढरक जइह। नहीं ढरके के का बजा गल ना परवाही ना बा करतव काम में की। बड़ा घरी आलस के दिन हो गइल। बताओ काम काज खा पी के आदमी न जे खाता ना ते जमहाई आवे लगता। अब आधा घंटा घाम अब हेतना बाटे लीलार पर लौकता न। जब लीलार ले ऊपर हो जाई तो अब ये धान बिटोरब पुले रुकत तनी जमहाई होता। आधा घंटा मार ले बदन हो गइली घर में भीतरी त कुछ करते न होई। हम कोने मिल जीती से हमरो के न बोले बतिया बोली तो हमरो दिन खूब बढ़िया से बीत जाइत। बताओ ऐसे ना जिंदगी पार होता ना दिन पार होता। सारा बीच में अटकल बानी हम। मालाकाइन के पपीस्ता में चुकबुकिया लगावल बाटे कि पपीस्ता लाल पियर हरियर लगे। अरे मालाकाइन रउआ पागला गइल बानी न। जैसन बा वैसने लौकी पियर हरियर ना लौकी रतिया में खाली लौकी। दिनवा में तो साफ आदमी रंग पहचान जे नहीं रह पपीस्ता कैसन बा। चुकबुकिया लगोइले बानी कि पपीस्ता बुझाई कि पियर पर बड़ी त जना कि पियर हो गिल बा। लाल पर बड़ी त जना कि लाल हो गिल बा। इहो एक तो छत पर जाके कपड़ा उपड़ा कुलस्तिर करूँ ये जो बिछही के बा का करता बोड़िया उड़िया कुछ मंग में ना कैल ह। धान बटोरता कि आराम से कहीं जाके जांगर चोरैले बा बैठ उठ के कोनो संगे निकल ना न गइल बिना कहले 2 दिन 3 दिन ले परिकल बा बाजार में चल जाता। पहले चल के देखे द ई जंगर चोर जौने नौकर रखा गइल बना के पूछा जन। हई देखा ना। अरे हो का हो देबू कि न हो। अरे दे देबू तो मजा। ए खरे तोरा के काम कइला के तनख्वाह दिया था कि हे सुतला के। अरे मालकिन का हो गइल। का गइल सुतला नहीं जागल रही। उठ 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 मालिक तार काहे कर खले बा आँख फूट गइल बा का तो कल रही मारब जमने के मुँहे के भरे फेंका जीव चिंता ही नहीं खा। चल उठ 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 आज से काम पसी निकल। आज से काम पसी निकल। हमारा घर नौकरी नहीं करे के काहे हाउ एगो खदेला ना के नौकर बा कि बाप रे बाप। एक बार ओकर मेहरानू ना कहेले कि नहीं एक खदेलन हई काम कर द बाहरी के काम कह के घर के आला बर्तन थरिया माजेला। आई उठाए ने आज से पगार मिले कम का कम दिया तर लो 5000 ना 10 मिनट तक चीज आराम का कर 3000 रुपया अब कर 3000 रुपया कोई करत टटे आय। हई धान के कहनी है कि नहीं सर देना बोड़िया में कस के उठा दिया गाड़ी वाला आई तो ओकरा के कुटावे के बा कब कसाई तो कब कुटाई। हमारे ना करे के बारे वो काहे चिंता में बनी। कब करवा हैं कब करबा एतना न तो डेरामाई धमकाई आजकल नौकरी धइल बेटा चल बाहर विदेश कमाए लगब। सुना बहरिया बाहरवा कमाए जीवन हां तो भर थरिया चुपचाप आराम से करो घूम के बता ना मिल जाई। जो घंटा कंपनी में काम करब तो तने घंटा के तनख्वाह मिली।
आ सोचबा ना सुता के हमके खियावो तली मैं साड़ी खिंचवावेली लाज ना लगे। ए हां कौन चीज ने मुंह करतब हेने गार करतब कुछो ना हम अपना बारे में सोचत रही कि का हमार किस्मत बाटे इस सारा बाजो चीज ना देखे के तो चीज सुबह सुबह देखे के पड़ेला भोर ही में नहा के गंजी या कुल कपड़ा सपड़ा धो देबेली सर देना बटोर हां आ कस के आ चल होने घर में बर्तन धइल बा तोरी हवा में ले गाड़ी निकलता हमार जा ए रहुआ के ना हाँ ना हमारा अपना ऐसे कर दो गिलिया कौन देखे तो के मलकिनिया मरले बिया। अच्छा ई बात के तो डर बा देखी ढेर मत डरवा इन त मालिक ले कह देब। हाँ तो जा मालिक ले कहिया मालिक हमार मालिक ता मरिहन ना निकाल दिहन राउर हम कुल देखी ना जौन वीडियो कॉलिंग पे बतियाई ना राती के आ जौन ऐसा साड़ी उतारी ना हम सब देखले बानी जंगला में है मैं मालिक ले कहब कि मालकाई नहीं से ऐसे करतली ना हो पतन सुना बे फेर पता ना यही तरीका कर फेर पोता के हमारा ऑपरेशन करवाए के पड़ी बे खाली भइल बटे सारा भकती करे ए पोता के जाना तो निकलवा के अच्छा अच्छा तारा असली नाम का हमार हमार असली नाम राजा है राजा कोई राजकुमार कहेला कोई राजा कहेला कोई राजा बाबू कहेला कोई राजा जी कहेला राजा जी हे राजकुमार रहुओ कह सकते हैं राजा जी का कहले हवे नार मैंने राजकुमार कह सकते नहीं मालिक ले ऊ कुल बात ना कहल जाला काहे ना कहल जाला हम आदमी ना है बोल नहीं खाटा बतनी है। अच्छा सच सच बता ए मैं फुलवा रे जाई बिटोरा तनी झट देना जितना लेट भइल बा उतना तो वैसे ना कि हर के धान हर बिक दे हर के धान हर उहे त उलट पलट होखेला तो सर्द सुखाला रउआ के मालूमे नहीं खे बस के केवन पागल रउआ के मालकाइन बना देले बा। अरे कुछ ज्यादा नहीं के बोलते ए का रे आका जी गलती मालकाइन ना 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 आ ये मालकाइन गलती हो गेल का आ गेलो होश में कि बेहोश में मार गाड़ी पर ना कि सोजो जीवा ना मालकिन ओइसन काम मत करी सर देना बटोर के कस ठीक बा कस देतन बिटोर के ना तो कह देब कि जितना हमार होला ऊपर के ना होता ना फीचेला तो मैं तूर तार के फाड़ के फेंक देला। हां अभी ये तो बाकी है बा कहला के मन कटा कि उठा के बोरा बेच गली चल माला कहीं रहल ना रहल कोनो मतलब में पसार देतनी हम हूं तेरा माला का ए पता ना हां का है बोली करी हाँ ये ना बात भाई ला ए हाय के बटोर रे आई वो हो तेरी माराई अच्छा तोहार मर्जी जैसे बटोर का वैसे बटोर हां वो तेरी मार दे ए आ ये कैसे करता है हाथ हो तेरी मार दे अच्छा सुना है ना सुना का आवा आज क्या खइबो का का खइबो आज हां आज जौन खिया दम तौन खाइम तब पूरी तो समय खइबो कि मुर्गा ले ए मुर्गा ना हां बोले लगा सो कु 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 वो कुल ना हाँ। मछरी बुलुक ली आई का मछरी ई बुलुक मछली कौन होली सन बुलुक ना मछरी शुद्ध वाली सा कहीं जहाज जला बाहर भीतर न सुनले मैंने मछरी खा के आदमी जाना मुर्गा मांस है मांस ना खा के जाए के चाहिए तारा के मछली मंगा दे हाँ मछरी मंगाई मैं सर दे कमा कर खाए में आगे बढ़ा कहे के तो कह दे कहीं ना हाउ चाहिए आ कमाओ तो सड़ सड़ बहुत खड़ जाऊंगी न बिया हमें कहले कौन नहीं कि हमको मछली खिया मुर्गा खिया अच्छा मुड़ी खाला की पोंछ के तू ऊपर के नीचे के दोनों अच्छा मुड़ी बीच में वाला दूसरा के अच्छा आ माने पोंछ या मुड़ी दोनों खाला हां ठीक बा हल्दी हल्दी बटरा ले जावा सर दे ए रे राम लार चुआ त मालकिन बनी खा लिया पेट भर तो तनी लारवा हमार मन करे लगी बिना मन वाला अरे तो हम लार देखी अरे ना ही टेस्ट करी माने मन करे वाला है कि बिना मन वाला है अरे की का कहत रे जाई जाई जौने बनवाई तौने हम खा ले कोमा कोनो बात नहीं चल नमक भात बनी नमक तो बनले रहेला भात खाली बनाई हां तमार भात हां ठीक बा मार भात चोखा चोखा नहीं करबो के तन के धोखा ओतरा बात बतियाबे जो ना वो खिएबू तो कोनो बात नहीं चला तनी अब हम चुपचाप छोड़ देनी तने धान
बिटोरनी न पसार देतनी मोया चल जतनी हितई में भाग जतनी रतिये में इनकर बुझा जाई खूब जा खाली हो या धान पसरवा ली चल जा यहाँ मालिक तो हम समझ न लेब भोइल वाली मालकाइन के पूछ बताओ हो जरा नहीं मालकाइन होके के चाहिए इतना मेहनत कर काम कर तबो एक एकदम उहे बात रहता 24 घंटा हाँ गोल लगा तनी गोल लगा तनी ना सोच कर तनी हाँ आज हेते रही मालकाइन कह के गइली ह बोलाई मत राती के जब जाइब ना खा पी के जब पलंग पर सूतब तो मालकाइन ने पूछब बिटोर देबो हाँ मालकाइन कह के गइली कि आज हेते रही धान केने बड़ू अरे ई सरवा फंसाई का मरी करवा हो मल कहनी के बोलाई लागत ला तू त खिवाई हम जा तनी झाड़ा फिरे मैदान लगल बा रुक हाँ ए कबे से बिटाइल ना भी तो अभी का करता लाई वीडियो कॉलिंग वाला बतिया कह दे चुपचाप रह मत कुछ कहब ए आई रहुए न कनी है कि सुबह बिटुराई हाँ हाँ देख ले सुबेरे बिटराई हाँ ए अबे झुकाइल नहीं के मसर मसर करता हाँ यही से करने की आज भर के छोड़ दो मौसर मौसर तो तू देख करतो लाते से रगड़ा ते हेत तेरी हेत ये साला खिसियाई लहला कोनो बात ना जी कोनो बात पर खिसिया नहीं तोर मन लेके न घरे ना उ त छोला नहीं लकबो गाड़ी पर दाग दे बेले बस में तो काल बेसी कुछ ना कर ले बहुत मेरा में सीधा ही है ठीक तो होने बेला ना मुंह में होड़ दे बेले तब हो आई, काम करे तो खाना बनाओ चलो हाँ, चले चले तो बुक कर जते करते ले आ हाउ कैसे फूल गेल डिलक निकल गेल है अरे आओ तने तो कुछ काट दोले से अरे चुप रही जैसने मलकनी अभी अच्छी हतरी वैसे नहीं हो अच्छी हतारा छिहत्तरी छिहत्तरा खतना हो गई काम कर तो कह धीरे इससे पहले मर्दों के प्रसंग ले ले हाँ चली देखो बटरे कर रही तो तुम्हारा गलती के ठीक नजर मार रहा मैं उलट पलट के बिगत नहीं हूं ना रहता मालिक में उलट के दिवाली के ऊपर कर दे रहती जा जन जा करे के खरा जा तनी घर या को हम मलकाई ने कोली है फिर आई रहली है हां हम हूं जान गिर बनी अरे बाप रे हम तो बड़ मुसीबत में फंस गई नहीं कि जाने कहाँ से देख ले रहे हमारा के वीडियो कॉलिंग पर अब कोनो काम ना करे लागत था जो मोच ऐंठ के जाता तो ये हमारा के नौकरानी बना दी है अपने मालिक बन जाई ना ना कोनो ना तो कोनो उपाय करे के पड़ी कहाँ से कि मालिक मालिक होई है आ नौकर नौकर कैसे कहीं कि आज कुटावे के रहा